नमस्ते दोस्तों, कैसन बानी जा आप सभी। हम आशा करतनी कि सारा लोग खुश और हैप्पी होई। त आज हम लेके आइल बानी ब्रेड के फिर से एक नया और मज़ेदार रेसिपी। तो चलिए आज के मज़ेदार रेसिपी देख लिहल जा। सबसे पहले एइजा हम 4 गो ब्रेड के स्लाइस लेले बानी। एइजा हम बड़ा वाला ब्रेड लेले बानी। सबसे पहले का कइल जी कि एकर जौन साइड वाला ई पोर्शन बा एके चाकू की मदद से चाहे कैंची की मदद से के आराम से आप लोग काट के निकाल लेब जा। तो एही तरीका से सारा जौन किनारा बा हमनी के का कइल जी काट के निकाल लिहल जी। आप लोग चाहें तो बिना किनारा काटे भी बना सकेनी जा, लेकिन एके निकाल लेब जा तौन जौन आप लोग के मिठाई बनी थोड़ा सा टेस्टी बनी। तो ये वजह से कि साइड वाला जौन भाग बा के हम निकाल के रख लेतनी। एही तरीके से सारा भाग के हमनी के निकाल के रख लेल जी। एकर आप लोग ब्रेड के कोनो पकौड़ा भी बना सकेनी जा। अब का कइल जी कि बीच से ए तरीका से कट कर लियल जाई। तो देख सकेनी जा हम कैसे काटतनी, चाकू की मदद से चाहे कैंची की मदद से के बीच से तरीका से काट लेबे के बा। त्रिकोण भाग में एके काट लेबे के बा। जे तरह के हमनी के सैंडविच बनावेनी जा और बीच से काट देनी जा ब्रेड के, वही तरीका से एके भी काट लेबे के बा। अब एके दोबारा से बीच से कटिंग करे के बा। तो चलिए जा एके कैंची की मदद से फिर से एके काट लियल जा। तो आप लोग देख सकेनी जा फ्रेंड्स, एजा हम कटिंग कर लेतनी। यही तरीका से आप लोग भी काट लेब जा। ऐसे भी छोटा छोटा भी कर सकेनी जा, चाहे तो आप लोग कौन और भी डिजाइन एमे दे सकेनी जा, चौरकियोन भी बना सकेनी जा। अब एजा सारा ब्रेड के हम काट के रख लेले बानी। अब कढ़ाई गरम कइल जी। अब का कइल जी कि एमे हमनी के डाल दिहल जी तेल, जौन की रिफाइन तेल हटे। तो अपना हिसाब से कोनो तेल भी बना सकेनी जा। अब का कइल जी कि तेल के बढ़िया से गरम होके दिहल जी। तो तेल बढ़िया से गरम हो गइल बा तो एक एक करके सारा ब्रेड के हमनी के का कइल जी कि डाल दिहल जी कढ़ाई में। अब एजा हमनी के सारा स्लाइस जौन ब्रेड के बा एही तरीका से डाल के हल्का आँच पे के बढ़िया से हल्का गेहुआ कलर होके तक हमनी के एकरा के तले के बाटे। तो यही तरीका से डाल के आप लोग भी एमे बढ़िया से एकरा के हल्का फुल्का अच्छा तरीका से तल लेब जा। तो एजा देख सकेनी जा फ्रेंड्स, सारा ब्रेड के हम यही तरीके से तले के बाटे। अब एकर कलर थोड़ा सा और डार्क करे के बाटे, मतलब कि हल्का और ही सुनहरा कलर होके के चाहिए। अब दूसरा वाला जौन ब्रेड बा जौन बचल बाटे तेल साइड में जगह बाटे, तो यही तरीके से सारा ब्रेड के हमनी के का कइल जी कि लगा के मतलब कि तल लिहल जाई। बीच में एकरा के अलट पलट के चारों तरफ से बढ़िया से ब्रेड के पका लेब जा और ब्रेड के टूटे मत देब जा। हल्का आँच पे के बढ़िया से फ्राई करब जा तो ब्रेड बढ़िया से आप लोग के फ्राई हो जाए। तो ये देखिए फ्रेंड्स, कितना बढ़िया से हमनी के ब्रेड के सारा अच्छा तरीका से एके पका ले बनी जा। अब का करिए कि सारा ब्रेड के एगो बर्तन में निकाल के रख लियल जाए। तो चलिए फ्रेंड्स, सारा ब्रेड के एगो बर्तन में निकाल के हमनी के रख लियल जा। अब जौन बाच गइल बा ब्रेड ओहू के का करिए कि दोबारा से तल लिहल जाए। एजा आँच बढ़िया बाटे और बढ़िया आँच पे के बढ़िया से पका लेबे के बाटे, मतलब कि अच्छा तरीका से हमनी के फ्राई कर लेबे के बा। अलट पलट देबे के बा और बीच बीच में एकरा के ए तरीका से अलटत पलटत रहे के बा कि चारों तरफ से बढ़िया से जौन ब्रेड बा पक जाओ और ये एकदम से कुरकुरा हो जाए। तो चलिए जब एके भी निकाल लिया जाए, काहे कि बढ़िया से जौन ब्रेड बा पक चुकल बाटे और एकदम से कुरकुरा और क्रिस्पी हो गइल बा। आप लोग देख सकेनी जा। चलिए जा एगो बर्तन में निकाल के का कइल जी कि रख देल जी। तो एजा हम एगो बर्तन में निकाल के रख लेतनी। आप लोग के दिखा दी यही तरीका से तले के बाटे। से ज़्यादा आप लोग के नहीं के तले के ना तो ब्रेड जल जाई और फिर जौन मिठाई बनी ओकर टेस्ट खराब हो जाई। अब एगो पैन लिहल जी, एमे 1 कटोरी चीनी डालल जी। चीनी आप अपने हिसाब से डाल लेब, जितना आप लोग चाशनी बनावल चाहते हैं ओकरा के हिसाब से थोड़ा सा हमनी के पानी डाल दिहल जी और बढ़िया से का कइल जी कि दूध तार के हमनी के चाशनी तैयार कर लियल जी। अब का कइल जी कि बढ़िया से चाशनी जौन बा मतलब कि चीनी बा पानी के साथ घुले दिहल जा। 10 मिनट यही तरीका से छोड़ देव जा तो आप लोग के पूरा तरीका से चाशनी बन के तैयार हो जाए। तो ये देखिए जा फ्रेंड्स, कितना बढ़िया से हमने के चाशनी में उबाल आवे लगल बा। चलिए हम आप लोग के चेक करके दिखाओ तनी। तभी से चिपचिपा हमने के चाशनी नहीं खे भइल, कुछ देर और यही तरीका से आँच पे पका दिहल जाए। अब का करिए कि थोड़ा सा में हमने के डाल दिली फूड कलर। तो अपना पसंद के जा फूड कलर भी डाल सकेनी जा। अगर ना पसंद होखे तो ऐसे भी आप लोग मिठाई के बना सकेनी जा। थोड़ा सा केसर के धागा भी डाल दे जा तो इनमें थोड़ा सा कलर आ जाए। अब दोबारा से चेक कर लिया जाए फ्रेंड्स। तो चलिए जावे के चाशनी के हमने के चेक कर लिया जा। तब हमने के पूरा तरीके से चाशनी जौन बा बन के तैयार हो चुकल बा। यही तरीका के हमने के चाशनी चाहिए। अब का करिए कि गैस के बंद कर दिहल जी और चाशनी के थोड़ा सा ठंडा होके दिहल जी। तो चाशनी थोड़ा बहुत ठंडा हो चुकल बा। अब का करिए कि एक एक करके सारा ब्रेड के हमने के चाशनी में तरीका से डुबो दिहल जी। तो चलिए फ्रेंड्स, सारा ब्रेड के तरीके से डुबो दिहल जा और कुछ देर यही तरीके से छोड़ दिहल जा ताकि जौन चाशनी बाटे एकदम से सोख ले ब्रेड के। तो ये देखिए फ्रेंड्स, कितना बढ़िया से करके हम पलट देतनी और 10 मिनट हो चुकल बा और एकदम से ब्रेड जौन बा चाशनी के पी गइल बा। तो चलिए जब निकाल लिहल जा और निकाल के कोनो बर्तन में रख लिहल जा। यही तरीके से जितना भी ब्रेड बा
सबके हिंगा हमने के चाशनी में डाल के बढ़िया से डुबो दिहल जी और हल्का गुनगुना चाशनी रहे के चाहिए। अब चली जाए एगो बर्तन में सजा के आप लोग के दिखाओ तनी। तो ये देखिए मिठाई के हम पूरा तरीके से सजा दिले बनी। ऊपर से का कल जी कि थोड़ा सा कद्दूकस कइल हमने के नारियल के बुरादा से के सजा देहल जी। आप लोग इनमें टूटी फूटी भी डाल सके नीजा, अपना पसंद अनुसार एक के सजा सके नीजा, चांदी वाला वर्क भी लगा सके नीजा। तो देखिए फ्रेंड्स कितना बढ़िया हमने के आज की मिठाई बन के रेडी हो चुकल बा। तो अगर आज की रेसिपी आप लोग के पसंद आई लोग है तब प्लीज़ लाइक शेयर सब्सक्राइब कर मत भूलब जा। और अगर हमारा चैनल पे पहली बार आयल बन जाए तब प्लीज़ हमारा चैनल के सब्सक्राइब कर लेब जा और ज़्यादा से ज़्यादा हमके सपोर्ट करब जा, ताकि और भी हम आप लोग खातिर अच्छा अच्छा वीडियो ला सकी। तो चलिए फ्रेंड्स तोड़ के हम आप लोग के दिखाओ तनी। ये देखिए कितना बढ़िया हमने के ब्रेड के रस भरी मिठाई बन के तैयार हो चुकल बा। तो अगर आज की रेसिपी आप लोग के पसंद आई लोग तो अपने दोस्तों में भी एक शेयर करब जाए। तब तक खातिर बाय बाय। फिर मिलल जी काल एगो नया वीडियो के साथ। थैंक यू सो मच फ्रेंड्स हमार वीडियो